तो ने के ये कुल करत है उसरे हां मुखिया का रखले बिया जे तो ने की कुल जा सन तो खासा ना निकलसन सबसे बढ़िया खाई जी रखबे ना आगे मैं दुगाली गिर अच्छा जा खाली रहा के दे काहे केने गइल हिया तनी जाके तनी कुछ तनी हो बड़की माई की घर से तनी कुछ जिया वाली आई ई त ए जाय आवे न त कर खेलले कूदला से टाइम ना लागेला निकलल बिया कोनो के संगे की त सनेवा के संगे निकलल होई आ न त निधिया के संगे निकलल होई खेले निकलल होई सखी भई रहली सब उहे न एही से कर मन ना लागेला होई जा ना पूछियन जा काम में ओरी खाए के लिए गरल ये कहां रे उने कहां कहीं गई रहनी रे बैठा नहीं दुआरिया पर अली सना उसी मां तो बहुत तनी से गई नहीं पैसा तोर नहीं रे कि तोरा नहीं में तोर कदरे नहीं खे पागल हऊ खाना बन जे तबे न पूछियो स 12 बजे लोग के खाना भी नहीं खे बनल अरे बड़की माई बड़की नानी के घरे बन रहल रात का कुछ हऊ ना गइली ह तो राती के खाना मने खाए ननियौरा में आके तो ये चाहता इस न बोल ना ननियौरा केनियो तो खा सकत चाप ले ले खाबे तबे चुपचाप लगावले बड़े तबले तो तोर खलबली मच जाई तो आ कहां हम चपानी हरे तोरी नजरी के सोझे न रहनी ह हमने बैठे त कौन ठीक बाटे गजब हाल बाटे बोल न रे माई मामी औरी के जल्दी बना के दे जब भूख लागल बरे बड़की मामी के बोलू देखू ते कबे के हम कहम ए भौजी गुंजा का मम्मी बड़ा सुनतारी देखत है कैसे बोलते कह जी केने पड़ू जा हो तेरे हमर धिया भूखाइल बिया तू लोग के टाइम में ना बुझा छोटा की अवस्था रे का चिल्ला तनी जा अरे बुकाए मामी दे यहां पर फोन बुका दे पर हमरा हम लइके भूखाइल बिया तो खा ली जा हम का तो का बनल बा दो जा काढ़ जा अब चटनी चावल बनल बनू आ काहे होय बरा काहे चटनी चावल बनल त चटनी चावल बन भी करला आज बहुत अच्छा दिन हनु यही से चटनी चावल तार दिमाग ठीक बा नु मामी तू लोग चटनी चावल खा लू जा अरे ना रे बनल होई बना देल हुइया सा कुछ नहीं के बनल चटनी हम ना खबरे कह दे बनावे के सब्जी बाद में बनी ना ना हम अभी खाई अपनी चटनी चला जा बात मत करी बढ़िया मत दे दीजिए कह दे देनी आओ आ घर अपने रहन त रोज फोन पर कहलू जा कि और भैया ए बार पचौनी लियल बड़न त मछरी लियल बड़न त हई लियल बड़न त बंसी से 4 गो बजा के लियल बन गांव में रहन त कहलू जा बुध ना बुध के दिन चटनी चावल बनला आ जाते कहली जा कि मछरी बनल बाटे हमरे के ढेर खानी जा का हो ढेर खानी जा चल बुझा गल तब ना में तोर का औकात बा बाबूजी तोरा के ठीक कहेलन बाबूजी नु जन कहलन तन झूठ ना कहेलन जानली सा रेवस जरे जरा लइकिए बोलो तो बोलो ना तू लोग बोलावा कर जा तार भगिनी हनी तारा के नाम ब्राह्मण सम्मान बनी तारा खाती बुझाइल तनी कमे अथी कर बुखाइल बिया हेतर मुड़ी हिला त तने के बुझा माई के त मार दी ना तारा में का रखल बाटे का समझे बरे लोग करे का के तुमरा के लिया कैल बड़े जा दो जा खाना बा नानी मुगल त मने जमनी के भाईलू नहीं खेरे उहे त बात बा मातारी ले न चले चल नानी रात न त ई दिन में ना देखे के पड़ी त जानली स आई जे देतानी आ जाद ननियोरा में बाड़ी चलू इनके मुंह पर का बोला करिए ननियोरा में हक होला ए तरह कहली से कि तहर लइका लेकिन ना डेरा न सतारा से तू डराई काहे के डराई चोरी चमारी के ले बनी का मन तू मातारी से ना डरेबी ना ना काहे तो से डराई माई से के अपन डेरा रे चल के खो चटनी भात अति करेली घर बनवले रहली हर जगह आई जा जी खाई जा अब देवे लगनी नु ना त ना दिया तरे खाना नु तो कहते जानो कि मिलते नहीं के खाना अब देहू लगन त कहन केने घर में ना गइल बनी जे लागत की ये कहाला तो हमनी के ऊपर पत्ता हटावा तो हमनी के तो जानते बन जा हमनी के पतले पर खाए जो को बटले बन जा जितना बचल कुतल घर में रही सब हमनी के देख के सधा दिया जा आई धा दी जी दीदी आई पतल है ये सब में दे दे हां काट देलु खानावा एगो दीदी जने को चम्मच ले लेम त दे का करबु चम्मच चटनिया निकाले के वही से निकल जे धर है चल तो नीचे के दियो का तो बुझा गइल बा दहने द तू मैं भातावे गिरा देबू जितना खियाइबू ना हम नीचे नीचे करबो करते हमरा बुझात नहीं के कर आ जोन ढेला गिरल बनू ढेला उठा के डाल द दे द के करे में डाल दो हमारे में करे में डाल दे सोच ली जा ली ली एनिया सफा हो ली निकाले का ढंग है ना गिरा गिरा के
ढेर लगे तो हमनी के त का हो जाई नीचे जाए दे रे जिया जाए दे माई हमर रही तब नहीं इनके सौर सिखाई त माई हमर होइल ही नहीं के आई हनी के मातारिन के बती बोल हम हो जाई नु रह हो जाई रह ई कैसे फेंका तनी जी है का और कढ़ाई बेजी हम में ना खाबे मैं पतल काहे ना सतनी जी का कहलू ह देखो नानी मर गेले ना त ई मत सोचा मैं आधा के हकदार बानी देखी हम नहीं की होतने बोलत नु के चली रिश्ता में भगनी लागम ठीक बाटे यही के चलते लिहाज करत नहीं जान जाई ए खरा जा तो लोग खाए के बता खाई जाए ना तो जाके मातारी बेटी गांव घूमे जा वैसे भी रहो सबके हल्ले हटे मन के हाला हवे ना हमन के खेलवाड़ी जा तो के दूध के धोला उ सब भौ जाई हो सब त ना खेलवाड़ी तो हम ना कनी अपना से बना के रोवा कुछ भी कहीं काता ना खइबो तू तो देखे के बिस्कुटिया भर के बा मार भात ला दबावा तड़ू खूबी ना तारा आंखी में के ना त खीस बराबर जा देतानी मार मैं कुछ चला के तो ठीक लागी मार दे आज तक ले और भैया ना कोले हम के मामा ना कोले हम के मार दे अब त मैं यार माऊ घड़न हो केकरा रोवा मांगेलन का केकरा मांगेलन हाय पतल छी ना अभी तो के देम हम मारे माई कैसे करत आई जा मांगे के बात कही इनका मामा मंगल नहीं दे तीनों में कर ले बने एगो में काट दी अब वहां के वो अभी खइहन खिया के भेज देते जता ना अच्छा, ठीक है। तरकारी में का दोनों गोड़ी बतिया तो सरे भौजी और 10 है में चटनी है खोल रहे 10 चटनी में बन के खिया का औकात बाटे के हां जी हमनी को औकात नहीं के हमनी के घर बनावे के रोवे लेखा चाटत बनावे के नहीं के ही त ये घूम के चाटत रम जनू तब तो हो गइला मने के हां काम धरी धरी है खाई गमक तो बड़ा नहीं बने आवता हां ते 100 के रुपया लागत है खाई ना तन चटनी औरी खाई खत्म अभी पूरा परिवार बाकी बा कट कर जी जब तो खाई वतने में ठीक बा अभी परिवार बाटे रौरे के एगो मुंह देख के नहीं के दे तनिया चटनी नहीं के वो तने में खाए त खाना त ना मिल अरे खेले बढ़िया त खुद आफत विपत कर खुद आफत विपत कर कह रे ते का करे बारे ने की खेले बारे रे बोल अरे ढेर हवे तू छोड़ दे बिले का बाड़ी तो आई माँ ये बेटी ए गाते तबे कलिए से झगड़ा करवा खातिर के तू लौकत ना चटनी भात पता ये तना झगड़ा हो जाता और मुर्गा एक खिलवड़ियन को मुर्गा देखा दो मछली देखा दो टूट पड़ी हन जा ई जान मत दे दो जान दे दे हन जा मने तू लइका बाड़ी तोरा से खावाई ना तो हम तो निकाल ले तो जो तेही जानता रे तेही जानता रे तेही जानता रे कि हम खा पाएं कि ना खा पाएं बोल बहुत बेटी के बढ़िया संस्कार देले बनी रावा बहुत संस्कार बढ़िया देले मारा बनी ताड़ी बेटी ले लात से मारा ताड़ी बेटी अब का हमें तो डलाल हो गइल चुपचाप कोयो चटनी खाती है तना मार होता तो गुर्दा खाती का चुपचाप तरह रह जा धार करे जा पर चढ़ जाए अभी कह देतनी तू तो जौन तयाग लगाबू नु बिल्ती खाना में भूतबो ना ना खुरपे से नाक काट दे अभी कह देतनी काट दे ओका नकिया काट दे जाई अपन माई के उकाची होने हमारी के बात उकाची खेलवड़िया ससुरा जाई सुबेरा यहाँ साजाई मार के खदे तू खाली खाए के बड़ी हाला करेली नीमक दे रे भौजी देखो नीमक नहीं थे हां तो नीमक दे ना दे दो भौजी दा नीमक दा ले ले तो छोटकी दौड़ के जूता अरे तो हम जानी के दे चली यार वे बाड़ू अरे हमारा पापा का में हर बोला बे रे ऐसा ना मन में रुख में कली याद डंटा अच्छा जान गईनी काला में गईनी बाप रे बाप बचा रही पिटाई में बेटी के साका करत रही ना माने चटनी दिया बोले नीमक दिया ई आवो ताड़ी लेके ताकत रही रहुआ देखी उहे जो हाथ हां तो बचपन से मन से कहले बानी कैसे त कहल बानू कि धन के बड़ा भले निमन है लेकिन मन के बड़ा निमन ना हो तनिया में नीमक दे दे ढेर कम बा चुप सुरता वाला भाई नतिया ये हमरे के बोलती हम पूछ दह बंद कर दे खा ला तू खा ला लेके तू ना खइबू ना हम ना खाई हां रवा के ना रवा खा ले इनका मन दे रखो ये सा घी पियो सा घी खाना तो भैया हमारा के बोलिहन धरी ना काहे रवा के बोली हम तो खुद खा के बोले बा तू ही देख खा के खुदे भैंस हो तोरे गए समारे के बाप दोनों हो जाए अनु मत बोलो जा हमारा में भुला जाए के जे आलू का जो तो करके। ये सिखैले रुक जा डेंजर हमारा तो डर लगता कि कहीं काटा वाला बतिया मत लेके चलिया बस हैं और दीजी दो हल्का सा दो आदमी देख तो हो गल बनू देखी तो हो जैसन बाप खाही के नु बा जैसन बनै बुझा बोल ना चप्पल लेवे ओइ का लड़ता सरे अरे बोल या आ नहीं या आ हट जा मामा हट जा देखो हट जा हट जा तो तारा के काट दे अभी कह देतनी हट जा क्या करत
करत उतरे तर पर दो चप्पल मरले भी हमारी अभी औरी मारम अभी तो नहीं खा ले हम ना खाई आवा ना आवा तोहरे मौगी तैसे करत है आवा आवा मारती है कहां कर करती है बुझाता है कैसा ना गोल नहीं के गोली यहाँ के बेटी है पागल हो गेल बे हमारे बाबा तक की देखो अरे माई बेटी सब कैसे रहेल सब घर में अरे धर तू जाके हो छोड़ दे हमने कौन काम बाजी चुप करो दूर कोई हमने के तो चुप कराओ तन जा की बात तो कोई भातार बिछी आया छोड़ के आए तारा के भाता बिछी है भाता रखा लो ये कुल तू कर देबे सीखी ना रे भर तक उसे करती है मांग देती मिलते नहीं के खुद तनी नहीं के मैं तो तोर मांग रंग देती अभी वो जानता जान जो खेलवाड़िया रखले बिया गांव के मुखिया के रखले बिया और बहिन मामा हाय हमर मातारी गांव के मुखिया के रखले बिया तो ने के ये कुल करते उसरे हां मुखिया के रखले बिया जे तो ने की कुल जा सन तो खासा ना निकोलसन सबसे बढ़िया खाई जी रखबे ना अरे मैं दुआली गिर अच्छा जा खाली रवा के दे दे बनी कौन को हाथ ना खा जी मो खाई खा जा तो नहीं खा जा हमनी के घर के आदमी हिसाब से खातवन एगो हेने लागत के दलीदर आ राछा से बैठल बा का चप्पल आई का गिरिया कौन है ऊपर दादा जेतना कूदा तड़ुनु आय हमार लड़की रहते नु तो गुद काट के बोरा में कस के फेंक दे रे तू नहीं बने बा गुदरावे के बात करत है गुदरावे के ये भाई बोला आयो नहीं बने बा बोला अच्छा बताइए मांग दे अभी एक झोटा बधा के दोनों पेड़ दे अब लोड़ा जे तोनियो जन लोड़ा जाऊ तो जाके हाला कह देनु के मम्मिया मामा मरले बड़ा सा हम तो यही से मारत नहीं का कहीं बुढ़ा हाय तो हमारे मैया दादा देख लड़किया कैसे जा तारी जी देख ली रे भइने तो भाई ये भगिन कौन है मेरे तरु बिचा भागियान के तेरी बाव करी बात कौन के दाव समका करत हनी तोरा के लामा ना लेकिन भगिन के मनाई रुक जा हिताई और लेके घूमी जवान गोलाई की लेके सेहान हिताई लेके घूमी विपत्ति लेके भाग जा कोनो के अब आइन त ले भाग जा वही खाते बियले बाड़ू आ वही खाते 9 महीना पोले के पोसलू आ पाराई खाती 20 वर्ष पोस के 18 वर्ष कोइलू लेके भाग ही खाती हैं चला हो भात लेके चलना तो यो खत्म हो जाए चल चटनी लेके जा चटनी बा आव देता लाता घरवा कदमिया हाँ पी के रही आई जी नाच नचा दे आई खा ली बाप रे बाप कितना निमन पीस बाटे एगो पीस लाइल बानी लागत कि पहिले एगो लावत रही पीस कितना खराब लेके आवत रही हाँ तो बहिनिया नु आइल बिया बहिनिया आइल बाड़ी यही से निमन पीस लेके आइल बानी आ हमरा ई नहीं के बुझात चटनी भात पे इतना मार हो गइल ह आ मुर्गा का काला बनी त कितना मार होई लागत कि त कपार फोड़वल कर लिए लाठा लाठी कर लिए जा हाँ तो हमू जीधे आई हमू देखते बानी बनाई बे भर कटोरा ले जाके घर में रख दे देखत नहीं कि कवन जानी आवत अड़िया खाए तब नु अपन ये तो डुगी डरा में रह के ओ घर से हुंकरा घर बनाओ कर के काहे आज बड़ा बहिनी आइल बे त निमन पीस कटवा के लेके आइल बानी बताई ना मैंने बहिनी रोज आवतिया तना रोज हां तो चटनी भात पर देखनी ना कितना माई बेटी मार कोइली है जा वो कर मुर्गा बनी तरह वो देखो ओता ना हमनी के ना एथी करना जाओ कनी के जब उहे एथी बड़ू है हरदम के वो बड़ू है गामे इतर लड़ली स ते जे लड़ली स त कौन नया बात बा हैं अब भाई खियाई देखी रहा हाथ गोड़ जोड़ तनी खियाई या निमना से कहीं जाए के हां इन लोग कहीं जाए के बहिनी के जाए के ना हे जा होत जा 5-6 दिन से निमन बात होता है निमन काम करत है जा रहुई बताई ना गांव जेबो तो भागा वाला भाई तो घरी क्या करबो हम ऐसे जाके करी ना जी हमरा के वो देखले बानी बोली ना पैसा हूं करे नु त आइल बाड़ी सन तब रहे दो जहिया कहीं जाए को दिनवा जाए दिहल जाई अब अपन ले कहल जाला कहीं नहीं है ठीक है बाटे जी हमू देखते बानी अब भगनी ये होता ना कि सेल बे तो होनी जाने के ना बोले के चाहिए हमनी का बोलनी हो जाए का बाउर बोलनी हो जाए बोली का बाउर बोल देनी हम अरे वो तोरा लइका बुद्धि बड़ुए जैसे बुकर जोन बुझाइले जोन कहत या करत अच्छा तो जानी और उल्टे दोनों जानी बाबू जानू भौजी हुआ तू उल्टे होकर के बोलत हो जा तू जानत हो जा उसन दिमाग पे भी है तब जाए दीदी सही बात ये कही तब और धक्का मुआ उ लोग दीदी जी बढ़िया रहती तो तू ना रहतू उ जैसन बाड़ी हुए तू तो सिखल बाड़ू मम्मी करे बुची आई लग पिसवा हां देखता आई हो तो मोय ठीक होता हां देख ले कौन खइबे बेटा मम्मी देखा हां मम्मी
अरे बाप रे बाप कौन कौन खइबे रे? पिसाइल बा मामा हाँ। देख पिसा हाँ, भग- धापी माई के नहीं खेते के ना। माई त खुद गुद्दा खा खा के गुद्दा बना ले बिया देह में हाँ, खेते बड़ा ओकरा के ना एगो दे। हड्डी खा के अपन हड्डी बनाई ना भौजी अरे मामी हमरो खाए के बाटे अब लेग पीस हमरा के दिया माई के दे देबा मामा त फिर मां बात हो तो नहीं बतावा ले सबसे पहले भुंजाता तू ही अपने हाथ निकाल के खो नु हम देखत है कौन का रुका हो। कहते के ना जी, हम काहे खिसियाई आई खिसियाई एक बड़ा कबार देबे के जरूरत नहीं के मामा एगो बड़वा कबाड़ा नहीं एकर कबारी मंगिया पके दे कबाड़ा मामा कबारी दे अब जा कहते मामा के हाथ ले लुआ हाथ ही काहे मतलब यहाँ जा कबाड़ा हाथ में चुपचाप रह इहो धइले बिया हाथ एकर हमू धइले बिया हाथ तो चले के बनू खाते ना किसिया आ तू भुंजाई अब तबे खा भुंजा भुंजा बड़े बड़ा मामा हैं? ला अरे मामी के नु हाथ बांध, हाथ बांध, मौगड़ा हाथ हो गइल ना हाथ बाहरे दे ए दे मामा दे हम आई मा- को लइका का देख छोड़ जा छोड़ पागल है का रे आज मामा के लगता पागल हिया ए मामा कोनी हमू सियान हो गेल बनी हमरो खातिर लइका का देखा जा तू चुप रहो हमरा खोजे के बनू आई हीरा। हाँ, पढ़ पहले पढ़ तो हई रउआ से कहत है जी ए पागल तो तारे ले कहो मामी तू खोजे जेबू अगर माई के दे देबू तब की बार माई के घानी तोरा पकड़ी माई के पिछवाड़ा पर क चप्पल मरनी है ना, यार हम- 7 चप्पल हाँ। आ तारा पे एगो बेसिए गिरी 8 गिरी चप्पल 8 चप्पल ना दो चार चप्पल हमू देम तो क चप्पल हो जाई समझ जा कितना बोल के कहली हमरा कुछ चप्पल से मरी हां ने ई मारे के नारे कवाई के जीत है। करत रही अब ना बनाई हाँ हाँ ना बनाई वो ना सब पिटाई में सब पिटाई ना बनाई तो देंगे टूट दी मत बनाओ ना तू देखो तानी हम तार अरे वो तुर के देख ली यार वो भगनी जन दुलारी बारी ने वो के देखत लिखू हमरा के क चप्पल मारत ताड़ी बाल बनी लोग चना के गो जीव न किया के धदले या के जा खाते जा पियते जा रहत जा बोले रही देवर बबुआ के जब चटनी भात खाती है तना मार झगड़ा हो जाता माइये बेटी को लेते सो आए त का मुर्गा लिया के जरूरत रहे लिए लोन झगड़े करवावे खातिर नु तो मुर्गा देखियो से तो और नु झगड़ा करियो सो तो हम खाइब बाप हो बाप चटनी खाती झोटा को बरवल हो गो रे चप्पल के मरवल हो गई रहे देखो तनी कि मुर्गा में कहीं केहू के जान मत चल जाए कि हम खाइब तो हम खाइब मुर्गा के करे के तारे कहले बाड़ू हो कहाँ रे तेरे कोल बनू तो देवर बाबा के बोलत रही कि चटनी भात पात ना मार भइल है ई काहे खातिर लेके आइनी मुर्गा ले आइल तो और नु हाला होखी हैं जाए का बकाल तब न लिया हवे सोचा था कि बड़ा खिया के भेज दी इतना दिन से रनिया काहे ना बन गइल हवे का उतना रुपयो चाहिए नु बताई तो हम लोग तो जानबूझ के मार करवा दे बुझे तो हम लोग के जवन लूर लछन बाटे जानबूझ के रवा सबके मातारी बेटी के बनता जी हमनिए के रवा दियवा कौन जे अपने माई के मार उठ के मुंह पर कहला के का जरूरत बाटे बताओ ना कहला के जरूरत बा चुप रही जी दीदी रवे तो लाड़ा बुढ़ाई नहीं आ सियान लड़की लेके हित का बोलली रे? घूमत चलता नहीं का बोल ले भौजाई है तो मने ए बखीस बारा भौजी जान जी ह तो हम का कहल है दीदी ने कहनी है रवा के अच्छा का कही हमारा के ना गरिया के बात बतियल बड़ो नाम धरी का गाड़ी कहलू देवे वाली ना हनी का हमार मजाक नियर होखेला बुझाता कि हमरा के याद बनवले बड़ आज ये हमर मातारी रहत ना तो तन लोग के एगो शब्द ना खुजे बोल घर में काम नहीं के तो दूगो भाई रख ली रही तो तनी सानी पानी चलाई गोबर पानी करम ये साड़ी दे दी हमरा पसंद बा रह के तो कुल चीज पसंद रहा पिछलो बार आई रही तो लेके चल गोनी बरासो वाला साड़ी दे दे मरवे के दी आदमी तो हम मने भौजाई ननद के ना देबेली स ना करेली स सही भाई नु गौले भैया, बिया सही हमर ना किने पलिया लगे। सही हमर पलिया गौले बिया कि बिना बोलावले गौरा नैहर मत जई है बाप हां रे सही बाप। बोल कहले बिया कदर ना होई है तोहार कदर ना क्या ओखत कदर ना आई देखी तो मसाला ठीक बनू आई देखी तो हम कह जानतनी के तनी आइल आई देखी बाटे तो के तनी काइल बा जितना पलवारा बो तो नहीं आइल बा 2 किलो आइल बा और काइल बा ए दीदिया दीदिया रे का जी कहो ले बनी तोरा लाए हां वैसे ना एक पीस। हां अरे तारे करवावले बड़ा वही से हम नहीं खिनु करत रे खियो तो बड़ी सा उ घटा तो बड़ी सा के खाई रे बा ई बताओ हमनी के एगो खून कहीं जाए त मारे दीदी और निमन काम करत है ठीक करती है ठीक करत है तो कम करती है हमरा हिसाब कल जाए के बाद तब ना ले आइल हवे फिर? वो कहता ना काहे जेबे माने जाइब ना का का है तो का करब जी सियान गोला के लेके आइल बानी का करब लेके लड़की भाग जन त का करम तू हो जाइए 2 दिन में आई है हमरा भौजी हनी ठीक बा हां तो का भाई क्या तू अरे रहे पर बोलबू ना। तू बोलबी हाँ। तू बोलबो भौजी आई ना बोल सकला हमर भैया बोलबे करब हाँ? दीदी जौन कही इनकरे को हम उतर ले बानी की हमरा के उतर ले बाड़ा हमरा दीदी उतर ले बिया
दीदिया उतर ले नहीं दीदी भी आइलो बाड़ी रहुआ के हां जन्मैला हो जाइए तो पिटाई ना रे पिटाई ना रे बियाल कहती है बताओ तो भाई बहन में ये कुल तू करी हन भइल भाई चना कतना प्यार तू भाई बहन के बियाल बड़ी का जनत आय कितना प्यार बाटे बुझाता चुप रहो बुझाइल का से तोरे चिनारी का का से टपकी आवे ले मत बोल ले भाई 3 को झगड़ा मत करियो का सम बोलत नहीं की 3 गो ले अलग अलग खाना दिया सर काहे जब जान तने के एगो हम लेग पीस खाई ना कि ना हम 2 गो खाई लेग पीस ना पहले एगो भगनी खाई एगो दीदिया खाई एगो करेजी खाई दीदिया भगिनी त खा के बारो खड़ी हम जीव निकालो भुंजाइए जाइए अब देखो ये बाकी है भाई तू नु जौन जितना त देह में हाड़ मास नहीं के उतना तार जबान खूब चलेला जान माई के मार देलु नु तो सब तार माईए ना हो देखो मारो तो हम भगनी में लागी मारो तो हम मारो के न कट जे कट देना आवा भगनी का आदमी कहलन के भगनी बराबर होकेला जी मामा मम्मी के सेवा करे के चाहिए आई आगे में बढ़ेला न आदमी आई का इनकरा से धन बढ़े हो जाई अबे छोटा पंडित जी ई कहते मारे के हां हम कहनी हम तू हमरा के कहता मारे खाती हां बोला ना हां देख जीभिया काट ले अभी 21 बरोई बुत हम टिटेरिया काट ले हम जी भैया काट ले खाली उल्टा सीधा केन एकरा के मरबो करे से खेलबड़े के त हम बोलम ना बोलम रे खेलवाड़िया तोरा से के माये बेटी में बनते नहीं कहते का बोलियन जी का बोलियन माये बेटी में जब नहीं के बनता ई ससुरा जाई ना त हमरा के पूछबो ना कर का ससुरा जाई यानी खुद लेके भागियन आ खुद अपने टिकवा के लेके भाग इनको ससुरा में गुजारा बा बास बा इनको सुबेरे जाय साजे खदरा के जे जैसा रही कहबे ना करी सुबेरे ओसन बिया त सुनत किया तो तोनी चलो तब खियाई भुंजा गुलबा चलो मामा चलो चल दीदी चलो मसाला है तो लागत नु के मोतिए मार देले बाड़ू हो खेलवाड़ी मामा कला त मोतिए मार देले बाड़ू ओकरे मुहा पर दे दिन ओकरे मुहा पर ना बोलनी मुहा पर ना बोलनी ओकरे समझलू कि ना हां भौजाई हो जाता त चल नु उतार लै किया हमनी के ना नोची अब नोच दे अबे नोच दे जान जे खिस बरेबी त रुका मोटक दस धके हाला ला दे तनी की ना लला का मरी के खइया मुरुगा ना तार के चूल्हे भी हगावा देने नु के बोल देना फेंक देबू